पटना के घाटे चली राजा जी, पटना के घाटे चली राजा जी। छठी माई के घाटे बजा बाजे जी, छठी माई के घाटे बजा बाजे जी। छपरा के घाटे चली राजा जी, छपरा के घाटे चली राजा जी। पटना के घाटे चली म्यूजिक डायरेक्टर शुभम सुमेरपुर। और के बेरा बीतल जाता होता अब अन्हारे बा। पेन लेनी सारी केसिया के झारी सब तो तैयारे बा, सब तो तैयारे बा। और के बेरा बीतल जाता होता अब अन्हारे बा। पेन लेनी सारी केसिया के झारी सब तो तैयारे बा, बतिया नरौआ सुनतानी जी, बतिया नरौआ सुनतानी जी। पटना के घाटे चली राजा जी, पटना के घाटे चली राजा जी। पटना के घाटे चली राजा जी। मधुबाला रिकॉर्डिंग स्टूडियो सूरत। म्यूजिक डायरेक्टर शुभम सुमेरपुर। ठेकुआ छनाई कोसी भराई ले ले हम 24 उखिया जी। रूपवा बदल के अइहे छठी मैया अपना अंगनैया जी, अपना अंगनैया जी। ठेकुआ छनाई कोसी भराई ले ले हम 24 उखिया जी। रूपवा बदल के अइहे छठी मैया अपना अंगनैया जी, अंगनैया जी। मनीष दौरा लेके आजा जी, मनीष दौरा लेके आजा जी। पटना के घाटे चली राजा जी, पटना के घाटे चली राजा